चाय, चाय मत पिया करो, ओंठों की शान चली जाएगी, किसी और को मत देखा करो वरना मेरी जान चली जाएगी। ज्यादा कती नइयाँ के चाय मत पिया करो, पूरी दुकान चली जाएगी। अच्छा, अबे हमारे राजा कह रहे थे, सीमा हैदर, वो तो हुन के आगे जितो हुन, मतलब चुखज्जा नहीं कर पाउती। इसलिए कहना है राजा, कहना है कि प्यार में ताकत है दुनिया का सर झुकाने की। प्यार में ताकत है दुनिया का सर झुकाने की, वरना क्या जरूरत थी राम को सबरी के जूठे बेर खाने की। अच्छा, अच्छा, अच्छा। और का? क्योंकि प्यार प्यार नहीं होता, हर दोस्त वफादार नहीं होता। अबे तुम कह रहे थे कि भगेआइन काऊ की नहीं होती हैं, ऐसो कछु नहीं है, ऐसी बहुत सी हैं लड़कियां जो खुश रह रही। अगर जीना है, हाँ, तो जरूरी है फार्चून का तेल खाने की। अच्छा, हाँ। आई समझ में? हाँ। अगर जीना है तो जरूरी है फार्चून का तेल खाने की, वरना क्या जरूरत थी आसाराम बापू को जेल जाने की? हाँ। आसाराम बापू तो इसन जेल चले गए कि जो अपनी पत्नी से प्यार करे उसको राम कहते हैं राजा। जो अपनी पत्नी से प्यार करे उसको राम कहते हैं, और जो कई औरतों से प्यार करे उसको आसाराम कहते हैं। अच्छा, अच्छा। हाँ। जो काफी मिलजुल के बनाई जाए उसे थीम कहते हैं। हाँ। जो काफी मिलजुल के बनाई जाए उसे थीम कहते हैं, जो अपनी चेली को ही सांट जाए उसको बाबा राम रहीम कहते हैं। और का? हाँ। बोलो रानी। Hello, hello. हाँ। सुनो लेकिन राजा। अरे मेहरानी के जे सब जीजा। हाँ, हाँ, हाँ। और का? किते से किन नहीं, ऊ तरफ से किन नहीं, ई तरफ से। सबरे जीजा ही जीजा, इतई हमारी दीदी रहती मेहरानी। अच्छा। और का? इसे कितई बीदी रहती? दीदी। हमने सुनी हमारी बीदी। सिस्टर। तो दीदी रहती है तो बीदी तो रहती ही। जब हमारी दीदी है तो कि सब जीजा भए कि नहीं भए हमारे? नहीं भए, जीजा भए। इसे सुनो। जिते मम्मी रहे उते के सबरे पापा भए। हाँ, बिल्कुल। ए मेहरानी के जे सब जीजा, और मैं हूँ इनकी सारी, अरी ए री। मेहरानी के जे सब जीजा, मैं हूँ इनकी सारी, अरी ए री। क्या कह रहे? हाँ। ज्यादा जीजा नहीं बना लियो। काय, का दिक्कत है तुम्हें? हैं? तुम्हें का दिक्कत हो रही? अरे इंदिरा चौराहे के पल्लेदार। एक जगह जीजा जी। बोल जे, बोल जे। अगर इते के जीजा मिल गए। जिल्ला कहते हैं जीजा। लगत नहीं है, आए, लगबे हो कौन में भैंस है? हाँ? कि इंदिरा चौराहे के पल्लेदार हैं, जीजा सुन लो भारी। अरे ए री, ई मेहरानी में है गोरी, जीजा सुन लो भारी। अरे ए री। लेकिन राजा, हाँ। आज सब जीजन के लाने सुनो। हाँ, बोलो। खुश करके हम सब खोजे हैं। अच्छा। और का? ए खुश करके हम सब खोजे हैं, जैसो क्यों हम वैसो गए हैं, जैसो क्यों हम वैसो गए हैं। ओ आज मजा हम हन के दे हैं। गिन के कहो की की खोदे हैं। अच्छा। ए आज मजा हम हन के दे हैं, आज मजा हम हन के राजा कह रहे, हाँ। अगर तुम इते ज्यादा जीजा बना लेओ, अरे जो जीजा नो जे हो ठहरा। अच्छा। अरे जो जीजा नो जे हो ठहरा, सो उन्हें न समझो नत्थू खेरा। हाँ। गोरी एक दिन जे हो भेरा। अच्छा। भेरा गाँव है, तुम जानी जानी हो, भेरा नहीं जे हो। हाँ। भेरा बाई भी बैठे कुंवर साहब, नन्हे। अच्छा। रज्जू। के गोरी एक दिन जे हो भेरा, गोरी एक दिन जे हो भेरा। राजा! अरे अबे तुम कह रहे थे। साढ़ू मर जे, ए साढ़ू मर जे। मर जे। अरे साढ़ू मर गाँव है। अच्छा। तुम का सोच रहे? ऐसे गाँव। और का? साढ़ू मर अरे साढ़ू मर जे रानी तो फिर, अरे साढ़ू मर जे रानी तो फिर हो मारी मारी। ए! अरे री, साढ़ू मर जे रानी तो फिर हो मारी मारी। अरे री। और अबे रानी कहती, जैसो के हो हम वैसो के हैं। एक लाइन और बन गई हमारे दिमाग में कि जैसो के हो जे वैसई गाय, जितना बुलाओ जे तुरतई आए, इनकी जिज्जी रत रन गाय। हाँ। जे जीजा है वो। नहीं, रत रन जाते में, जिज्जी रन गाय में नहीं। हाँ। ये जो दिगड़, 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 दिगड़। अरे जैसो के हो जे वैसऊ गाय, जितना बुलाओ जे तुरतई आए, इनकी जिज्जी रत रन गाय। ये इनकी बेन है रन गाय बारी, सबरे नचबे बारी। देखा तो, हम आई। ये इनकी जिज्जी रन गाय में है, सबरी नचबे बारी। अरे री, जिज्जी रन गाय में सबरी नचबे बारी। अरे री। नचबे बाइयन हो तुम बेसो नहीं समझे करे। काय? अरे उनसे सजाएं सजती हैं। सजाएं, सजाएं। हाँ। सजाएं नहीं, सभाएं। सभाएं तो हमें की लिखी तो जल ले। आओ तुम्हारे मौका छू। हमें नहीं लिखी। सभाएं कह रहे हम। अरे उनसे सभाएं सजती हैं। सुनो तो जल ले, हमें की लिखी जाए। हाँ, बिल्कुल। अपनी के हम खुद लिख लेत। हाँ, तुम लिख। अरे उनसे सभाएं सजती हैं। और जितने चाहे भी बजती हैं। तो भाई जात हो जैसे बजावे, तो भाई जैसे जात। या तो हमें की लेन गाओ तो हम बजाओ। हाँ, बिल्कुल। हमने खुद बजाई। कह रहे कि देखो, के चाहे जिते बजती, मतलब जे जैसे इनके घरे हो से ऐसी जे सबको बताऊ रहत बिल्कुल। लेकिन सुनो राजा, हाँ। अपनी अपनी सब हो ढाके। जा भी हमारी लिखी। तुम कौन से साजे हो जो बताओ? जा भी हमारी लिखी। तुम्हारा तो सब कुछ लिखो। अगर या हमारी लिखी नहीं करे, हाँ, रानी, तो हम गावो छोड़ दे। हाँ, छोड़ दो सो तुम। हाँ। तो मुझे बिलात कला तुमने पप्पू के मुंडन। अपनी, अरे अपनी अपनी सब हो ढाके, अपनी अपनी सब हो ढाके, कईयन की पोल खुली नैया। और रानी दूध की। हमारी लान काहे गा रहे तुम? अपनी अपनी सब हो ढाके, अपनी अपनी सब हो ढाके, कईयन की पोल खुली नैया। और दूध को कोऊ धोवो नैया। रुक जाओ। तोक मिली भाई साहब, महाराज? काहे नहीं मिली? तोक तो नहीं मिली। खुली नहीं है, धोबो नहीं है। काहे नहीं मिली? इन्हें जो पतो नहीं है कि जयसिंह ने कैसी लिखी हुई है। कह रही, खुली नहीं है, धोबो नहीं है। नहीं, आओ ना। ऐसो गाओ जा, मत। तुम्हारा मौका छू। ऐसो सुनो। हाँ। कि अपनी अपनी सब हो ढांके, कइयन को राज खुलो नैया। नैया आओ ना बाद में, ऊ में भी नैया आओ, ठीक है? दूध को कौन तुमसे ज्यादा जाना तुम। हाँ। तुम्हारे हाड़ कच्छी बनाया। देखो, स्किल मिलना चाहिए, हमारी लाइन में भी स्किल मिल रहा हो। हाँ। अपनी अपनी सब हो ढांके, कइयन की पोल खुली नैया, और दूध को कोऊ धोबो नैया। अब कोऊ कह दे कि हमारी लाइन गलत है। तुम्हारी आई नहीं, हमारी लिखी जा। हाँ, तो मौका छू। शर्त बंध रही। हम खुद लिख लेते हैं। 50-50 हजार की तई बंध लो, हम दे। का के तुम का दे 50, आज तक एक लिपस्टिक तो लुआई नहीं है तुमने। 50,000 दे जी बाप के हाथ। हम बना, अबे 500, तुम्हारी क्या दे? मंत्री जी ने 500 रुपये दे दे, सुबह समेत तो धला तुम कल वाले लिपस्टिक। कि इनकी चल रही बहुत दुकान। क्या देखो अब भाई की आज चलाई रही सो। सो इनकी चल रही खूब दुकान, ओइसे बनवा लो है मकान। कह रहे इनकी चल रही खूब दुकान, हमारी तो दुकान चल रही, हमारा मकान बन गया। इनकी घरे खुली दुकान, जो प्रोग्राम में भगे वे भाभी साहब हैं, सो घरे दुकान चलाउती, सो इनको भी बन गओ मकान। दुकान ही दुकान में बन गओ सबरू मकान। तो गा के कहो, का के? हमें का कहना, सुनो। ए तुमको लगे है, ए तुमको लगे है बद्दुआ हमारी। अगर हमने दुकान से बनाओ हुई अपन मकान से, देखो, भगवान मारे। बद्दुआ की लगत? हमारी लगे, ऐसो कछु नहीं है। देखो, कहते हैं करम प्रधान विश्व कर राखा, जो जस करहु सो तस फल चाखा। किगा नहीं तो कर देखो, और जिन्होंने किए हैं उनके जाके घर देखो। हम जैसो करे सो हम आगे दिखा रहो, जो जैसो करे सो को भी दिखा दे। सुना इसे, हम कछु गलत नहीं, हम सब अच्छा दिखा दे। और तुम्हारे बाप किया ऐसी जे इनकी भागे गई, भगवान कसम लुगाई भाग गई इनकी। ऐसे ही मर रहा लड़का। इसे ऐसा, ये तुमको लगे है, तुमको लगे है बद्दुआ हमारी, कानी मिले है लुगाई, ए लंगड़ू मिले है लुगाई, ओ लूली मिले है लुगाई हो। वाह, क्या बात है। तुमको लगे है, ए तुमको लगे बद्दुआ हमारी, कानी मिले है लुगाई, लूली मिले है लुगाई हो। हमको किसी का डर नहीं और जोर जबानी पर नहीं। तुम तो खूब गाओ, जैसी कने तुम वैसी गाओ, दुकान चली, जो कछु चलाओ। हमारी जब चल ही नहीं रही तो हम काहे बुरा माने? केले रानी, केले रानी, केलन दे हमें एक बेर। ए, का? हमको किसी का डर नहीं और जोर जबानी पर नहीं। ऐसे तान तान बोल चाहे कोऊ सुन ले, कोऊ सुन ले, चाहे कोऊ सुन ले। केले रानी, केले रानी, केलन दे ओ हमें। तुम्हारे मुंह में दे लन। दे लो, दे लो, हमने कबे रोको, हमने कबे रोको। मैं तो हूँ झांसी की रानी। उनने अंग्रेजन को निपटा दो तो एक आध दिन हम तुम्हें निपटा देंगे। तुम तो निपटा दे एक दिन में 10। आओ, सबसे पहले तो हम तुम्हें निपटाएं। अरे मैं तो हूँ झांसी की रानी, कल कल ककरी सी खाजे हूँ। जानत नैया। सब जानत हम। समझो ना मोय सीधो सो, सीधो सो। ओ काट दे अबई कलींदो सो। तुम्हारे बाप। ओ काट दे हैं अबई कलींदो सो। एक बात है रानी। का? तुम्हें वास्तव में ऐसो हम समझत नहीं थे, तुम ऐसी करो। अरे, तुमसे साजे हैं। ते भूल गई है गोरी। ते भूल गई है गोरी, बा यारी तोरी मोरी। ते भूल गई है गोरी, बा यारी तोरी मोरी। ए बेखबर करो बालन, ए बेखबर करो बचपन की, बेखबर करो बचपन की, जब मिलत चोरी चोरी। बेखबर करो बचपन की, जब मिलत चोरी चोरी। बेखबर करो बचपन की, जब मिलत चोरी चोरी। ये भूल गई ते अपनी सौंत करके। अज्जू, भूल गई। जा लेन काय गा रहे? काहे? ई पे कल से रीलें बने। अच्छा। ये भूल गई ते गोरी सौंत करके, भूल गई ते गोरी सौंत करके। चली गई गोरी ब्लॉक करके। चली गई गोरी ब्लॉक करके, हाँ, चली गई गोरी ब्लॉक करके। ए! तुम्हारे करम साजे। कै भूल गई है गोरी, बा यारी तोरी मोरी। कै भूल गई है गोरी, बा यारी तोरी मोरी। ये बा खबर करो बचपन की, जब मिलत चोरी चोरी। बा खबर करो बचपन की, जब मिलत चोरी चोरी। हो भूल गई, ए भूल गई गोरी कै सौंत करके, भूल गई गोरी कै सौंत करके, छोड़ दो मोखो ब्लॉक करके। छोड़ दो मोखो ब्लॉक करके। ए गोरी, छोड़ दो मोखो ब्लॉक करके। तुम्हारे लाने ब्लॉक करके इसे चले गए भैया, वॉल्यूम बढ़ा दो। काहे के पहले पतो नहीं हतो कि तुम्हारी शादी हो गई, बाद में पतो चले कि तुम्हारी शादी हो गई, दो ठो मोड़ी मोड़ा हैं। इसे राजा कोमल ने बात बताई, हमें कोमल ने बात बताई कि इनकी तो शादी हो गई, दो मोड़ी मोड़ा है, काहे के लाने इनसे बात कह दी तुमने? कोमल ने बात बताई, राजा की जबर लुगाई। कोमल ने बात बताई, राजा की जबर लुगाई, मारे और रोऊ न देवे, मारे और रोऊ न देवे, करवावे साफ सफाई, मारे और रोऊ न देवे, करवावे साफ सफाई। यही से राजा चोखे आम हो गए। हो, यही से राजा चोखे आम हो गए। राजा तो जयसिंह तो घरवाई के गुलाम हो गए। हाँ, राजा तो घरवाई के गुलाम हो गए। क्वार्टर एक लगा के आ गए घर झमिया के। हम क्वार्टर एक लगा के आ गए घर झमिया के। ए घरवाई ने किवाड़ नहीं खोले, सो बाहर परे चिमा के। अंग्रेजी दारू कमाल कर गई, अंग्रेजी दारू कमाल कर गई। चाट चाट कुतिया मों लाल कर गई। अच्छा, वैसे जे लाल है। हम तो जान रहे तुम्हें चाट रही। हम का को चाट रहे? कुतिया यार। और का? हमने पूंछ तो है ढूंढी, पूंछ नहीं मिली। हो अंग्रेजी, अंग्रेजी, अंग्रेजी दारू कमाल कर गई। चाट चाट कुतिया मों लाल कर गई। ए, चाट चाट कुतिया मों लाल कर गई। लेकिन राजा, हाँ। लुक लुक ना करियो छेला। हाँ, कर लियो। लुक लुक ना करियो छेला, तुम टांगे फिर रहे थैला। तुम जैसे वहाँ बैग टांगे फिर, समझ में आ रही? अच्छा। आओ। हम जैसे। तुम जैसे। लुक लुक ना करियो छेला, तुम टांगे फिर रहे थैला, और मैं हूँ नार नवेली। ए मैं हूँ नार नवेली, तुम धरे हो उजरा बेला। ए मैं हूँ नार नवेली, तुम धरे हो उजरा बेला। ए मैं हूँ नार नवेली, तुम धरे हो उजरा बेला। हाँ, मैं हूँ नार नवेली, तुम धरे हो उजरा बेला। और? हो, इन जैसो, इन जैसो, इन जैसो गर्रानो साँड़ ना मिले। ओ चाटबे खों। किते जा रहे? तुम्हारा व्यवहार इतनो खराब है। तुम्हें कोऊ हम जा कै रहे, नोन नहीं दे, नमक, चूल्हे की आग ही नहीं दे कोऊ तुम्हारे लाने। तुम्हारा ऐसा व्यवहार खराब है। लुक लुक ना करियो छेला, तुम टांगे फिर रहे थैला, और मैं हूँ नार नवेली, तुम धरे हो उजरा बेला। ए मैं हूँ नार नवेली, तुम धरे हो उजरा बेला। हो, इन जैसो, इन जैसो, इन जैसो गर्रानो साँड़ ना मिले। ओ चाटबे खों। राजा चाटबे खों, चाटबे खों। इताई आ जाओ, इताई उतर किते मर जाओ तुम। हम गलत नहीं कहते, इताई आ जाओ। अरे चाटबे खों, चाटबे खों चाउरन को मार ना मिले। ए, चाटबे खों चाउरन को मार ना मिले। चाटबे खों चाउरन को मार ना मिले। ते कौन सटक में भूली? बे बैठे भाई साहब उनकी। ए, ए, चुप। ए, का कह रहे? का कह रहे? ए, कौन ठसक में भूली, फिर रही है फूली फूली। है सो हम तो, हमें का फूलने, हम तो वैसे ही फूले से। कौन ठसक में भूली, फिर रही है फूली फूली। बे यादें करो पुरानी, ये बे यादें करो पुरानी, मोरे झूला पे झूली। हाँ, देखो। वो हमार टुन्नक ग्वाडर होतो। हाँ। हाँ। हम बैठे थे, वो टूट गओ तो। खबरें करो पुरानी, मोरे झूला पे झूली। और अगर हमें छोड़ दो, तो हम जैसो राजा अखंड नहीं मिले। तुम जैसे राजा तो घूरन पड़े थे। हमारे घर साफ सफाई का भैया, हम जैसो राजा अखंड नहीं मिले। ओ तुम्हें मुँह पे धरवे फिर। का? का? नहीं मिलन दो। हम कह रहे? भाई साहब हैं जे ले आए हमारे लाने। ए हम जैसो राजा अखंड नहीं मिले, तुम्हें मुँह पे धरवे कलाकंद नहीं मिले। हम खाते ही नहीं है कलाकंद। हाँ, हम ले आउते। ये हम जैसो राजा अखंड नहीं मिले, हमें मुँह पे धरबे कलाकंद नहीं मिले। तन तन पे मोय दबा रहे, तन तन पे धमकी देने लगा जे हमें। तन तन पे मोय दबा रहे, मैं सो नहीं पाउत गबा रहे। इतने प्रोग्राम कराउं जे सो नहीं पाउत इनके मारे ढंग से। हेलो रानी, आज जो आज प्रोग्राम है। और का? तन तन पे मोय दबा रहे, मैं सो नहीं पाउत गबा रहे। और तुम ऐसो नहीं समझ गो, मैं दब्बे बारी नैया। मैं दब्बे बारी नैया, काहे तुम नहीं मोय खबा रहे। मैं दब्बे बारी नैया, काहे तुम नहीं मोय खबा रहे। ए जोर लई गयो, जोर लई गयो पंच राजा डांड ना मिले। ओ चाट रे। बात तो वही है। झिंक टपाक डम डम चकाक डुम डुम। तन तन पे मोय दबा रहे, मैं सो नहीं पाउत गबा रहे, मैं दब्बे बारी नैया, काहे तुम नहीं मोय खबा रहे, मैं दब्बे बारी नैया, काहे तुम नहीं मोय खबा रहे। ओ जोर लई गो पंच राजा डांड ना मिले और चाट रे, ए चाट वेखो, ए रामधई चाट वेखो, चाट वेखो चारन को मार ना मिले, ए चाट वेखो चारन को मार ना मिले। ए, हम जाके मान जाओ, मान जाओ। का कर लेओ? चप चप लग जा। हट! तुम्हारी माँ का ले आके फेंक दे, हम मताइए नहीं जज्जू। तुम्हारी माँ का साकी नाका। ए। हम गलत नहीं कह रहे। तुम्हारी माँ का साकी नाका। आओ। एक आधे ने धर देने हमें। हमारी सुनो। बोलो। ते ज्यादा कर रही रानी, ते ज्यादा कर रही रानी, तो ऐसी चढ़ी जवानी। ए, ढंग से बोलियो, समझ में आ रही। ते ज्यादा कर रही रानी, ते ज्यादा कर रही रानी, तो ऐसी चढ़ी जवानी। ई बीच सभा में बैठी बोलत भारी गर्रानी। ए! ऐसी फालतू की बात नहीं करियो, तमीज से बात करो राजा, नहीं तो मैं ऐसी कह के तुम्हें भक्तन के नहीं मिले। ए! राजा खों कियाऊं के तऊ दंड नहीं मिले। अच्छा। ए राजा खों कियाऊं के तऊ दंड नहीं मिले। ओ तुई मुँह पे धरवे। हमें चाइने नहीं है सो मुँह पे धरवे। हाँ, तुई मुँह पे धरवे कलाकंद नहीं मिले। ढोल गंवार शूद्र पशु नारी और रानी इन सब की अधिकारी। आओ। तुम आए हो। बोलो रानी। चाट वेखो चावरन को मार ना मिले, ए चाट वेखो चावरन को मार ना मिले, चाट वेखो चावरन को मार ना मिले। जाओ। हम तो एक और नई चीज और बना सकत। ज्यादा ना लुक लुक करियो, चक्कर में तुम नहीं परियो। ज्यादा नहीं लुक लुक करियो, का कर लेओ? चक्कर में तुम नहीं परियो। हाँ, का कर लेओ? का कर लेओ? हम का कर ले? आओ। ए मुँह भर के तुम खों फिर कोरा नहीं मिले। हमें तो भगवान का दिया हुआ बहुत कछु है हमारे पास। मुँह भर के गोरी तुम्हें कोरा नहीं मिले। हमें तो खूब मिले, तुम अपनी सोचो। अरे मुँह भर के तुम्हें रानी कोरा नहीं मिले। ओ मर्द जो ठंडन। का नहीं मिले? अरे मर जाइयो ठंडन, तुम्हें पिछोरा नहीं मिले। अच्छा, हमन को कौन ठंड लगत, तुमन को लगत सबसे ज्यादा। अरे मर जे हो ओढ़बे पिछोरा नहीं मिले। रानी! पिछोरा नहीं मिले, रानी! पिछोरा नहीं मिले। चाटबे खो चाउरन को मार ना मिले। हाड़ के सीधे कज्जा पकड़ ले। नहीं बना कछु। अच्छा, सुनो लेकिन राजा, हम का कह रहे हैं। और कह दे, हम काल पछीते गए थे, भारी एरो ले रहे थे। उते काय को गए थे? काल पछीते गए थे, भारी एरो ले रहे थे। ओ तुम्हारा घुगा निष्ठा के। हाँ। अरे तुम्हारा घुगा निष्ठा के चार जने पिड़ गए थे। हमाओ। तुम्हारे घरे पिड़ गए थे। तुम्हारा घुगा निष्ठा के। वो हमाओ घर नहीं है तो तुमने ढाई से नहीं देखो, तुम्हारा यह तो। चार जने पिड़ गए थे। अच्छा। हमने जो देखो। का देखो? कि बैठे बैठे पत्रा में सोद रहे थे। ये बैठे बैठे पत्रा में सोद रहे थे। वो चार जने आंगन में हो। का? चार जने आंगन में धन खोद रहे थे। धन। हाँ। यो मुहूर्त देख रहे थे कि के बजे खोदने। धन में का निकरो तो? हड़ा। के बैठे बैठे पत्रा में सोद रहे थे, बैठे बैठे पत्रा में सोद रहे थे। चार जने आंगन में धन खोद रहे थे। चार जने आंगन में धन खोद रहे। चार जने आंगन में धन खोद रहे थे। चार जने आंगन में धन खोद रहे थे। और का? सुनो लेकिन राजा। हाँ। हम का कह रहे वो सुनो अब। रुक जाओ, इन्हें खेलें। कि जयसिंह राजा होश में रह गयो, समझे? अच्छा। आओ। कि जयसिंह राजा होश में रह गयो, लड़बे में नैया कछु सार, समझे? और प्यार करो तो प्यार से बोले, नंतर कपड़ा। नंतर इज्जत देओ उतार। और 101 रुपया नरेंद्र राजा, अंकित राजा, बारोन वाले, इनकी ओर से आए हैं। बहुत बहुत धन्यवाद है राजा भाई। जयसिंह राजा होश में रह गयो, लड़बे में नैया कछु सार। और प्यार करो तो प्यार से बोले, नहीं तर इज्जत देओ उतार। का उतार देओ? इज्जत तुम्हारी। हमनो किते है, इज्जत तो तुम न हो। का तुमन की नहीं होत? नहीं, हमन की नहीं, इज्जत तो मैं न हो। हाँ। आज तक हमारी पढ़ी तुमने अखबार में कि हमन की इज्जत को कोई दिक्कत आई? हाँ, सही कह रहे हैं। इज्जत तुम्हें खों दई भगवान। हाँ, तुम्हारी तो वैसे भी इज्जत नहीं है, जो कछु है सो बाबा हम धो दें तुम्हारी। हाँ भाई साहब, अपन नो किते इज्जत में इज्जत। हाँ। हमन हो तो बनाओ नहीं आते। हाँ। तुमन की बनी भाई, बनी बनाई जो तो थोड़ी बहुत बनाई तुम, सो उतार दें हम तुम्हारी। इसे, अरे प्यार करो तो प्यार से बोले, नहीं तर इज्जत देओ उतार। प्यार करो तो प्यार से बोले, नहीं तर इज्जत देओ उतार। अरे रानी तुम ज्यादा नहीं एड़ो, ताव में है जयसिंह परमार। तुम जैसे हमारे झाड़ू लगाओ, ताव में परमार देखो। रानी तुम ज्यादा नहीं एड़ो, ताव में है जयसिंह परमार। अगर पछीते ले गए गोरी। सो का कर लेओ? का कर लेओ? सो बता दें हम फिर। का? का बता दो? मिलवा दें हम लम्बरदार। देखो तो। ये भेरा भाई बैठे, लम्बरदार राम राम। ये बैठे। जे तो पिछाई बैठे। वो ये कह रहे, अगर पछाई पहुँचो गोरी मिलवा दे फिर लंबर। अगर पछाई दे दो गोरी मिलवा दे फिर लंबरदार। लेकिन राजा। हाँ। अरे मैं हूँ रानी झांसी बारी। अरे राम। मैं हूँ रानी झांसी बारी, पता ना प्यार। अब जे कह रहे थे हम जो कह दें वो कह दें, कछु नहीं कर पाए, कछु लाग नहीं हो तो। समझ में आ रही? हम जाके फूंक मार दें, सो ते गिरो बेधा में। मोई के मारो फूंक? काहे से मारे? सुनो। कंप्रेसर की बोल के। अरे मैं हूँ रानी झांसी बारी और पटा ना प्यो मुड़ी के बार। मुड़ी के। हाँ। और ज्यादा हीरो बनो ना तुम तो, ए ज्यादा हीरो बनो ना तुम तो, अबई तरी में लेहूँ डार। रुक जा, रुक जा। वही फाड़ दोगे। रुको, रुको, तरी में डाल ले। हाँ। अच्छा। सुटपटा नहीं पियो। हम जा कह रहे। हाँ। कह दें कि रन दें? हैं? सुनो। ढंग से। राजा से ना ओझियो गोरी, राजा कितना सीधे होय। हाँ। राजा से ना ओझियो गोरी, राजा कितना सीधे होय। छुरी पे कभऊ ना गिरियो गोरी। छुरी हमोरे को आउत, तुमोरे कद्दू को आउत। टुकड़ा टुकड़ा कै लींदे होय। छुरी पे कभऊ न गिरियो गोरी। टुकड़ा टुकड़ा कै लींदे होय। छुरी पे कभऊ न गिरियो गोरी। टुकड़ा टुकड़ा कै लींदे होय। राजा, के जोश में होश गमा ना दइयो, गाना गाइयो सोच विचार। समझे? के जोश में होश गमा ना दइयो, गाना गाइयो सोच विचार। और बाद में फिर हमसे ना कहियो, ए बाद में फिर हमसे ना कहियो, रानी गा रही है बेकार। बाद में मोरे संगे दिल्ली चलियो, तुम्हें बता दें कुतुब मीनार। तुम का बताओ, खुद ने देखो नहीं हो चाहे। के मोरे संगे दिल्ली चलियो, बता दें तुम्हें हम कुतुब मीनार। ओ मारौनी के सबरे जानत के रानी भारी धरी। ए, का मोर आए तुम्हें हम गिची मसक दे का देना। के मोरे संगे दिल्ली चलियो, तुम्हें बताएं हम कुतुब मीनार। मारौनी के सबरे जानत के रानी भारी धरी। का? होशियार। ऐसे जानते? धिंधा, झिंग टपाक डम डम। अच्छा। के जोश में होश गमा ना दइयो, गाना गाइयो सोच विचार। ए बाद में फिर हमसे ना कहियो, बाद में फिर हमसे ना कहियो, रानी गा रही है बेकार। भारी बड्डी बाखर इनकी, आगे बनो है हाथी द्वार। अरे भारी बड्डी बाखर इनकी, आगे बनो है हाथी द्वार। बाहर भीड़ लगी रहत हन के, उन्हें दिखात आर को पार। भारी भीड़ लगी रहत हन के, उन्हें दिखात आर को पार। हाँ। ए मंच से कह रहे मेहराने की, पब्लिक जुड़ी है केऊ हजार। समझे? ठंड परी सो सबरे भग गए। अबे तो बहुत बैठी, पिलात बैठी अबे। कि मंच से कह रहे मेहराने की, पब्लिक जुड़ी है केऊ हजार, और रानी को कमजोर ना जानो, रानी को कमजोर ना जानो, और रानी कर दे बंटाढार। हम कहे, जरकन पट जे, तुम्हारी आधी बाखर बिक जे जब ले पियो। देखो, इतनी महंगी क्या पहने जी, देखो। आओ। हाँ। हाँ। अरे रानी को कमजोर ना समझो, ए रानी को कमजोर ना समझो, रानी कर दे बंटाढार। रानी को कमजोर ना समझो, रानी कर दे बंटाढार। रानी को कमजोर न जाने, इनके चेला केऊ हजार। हमारे फैन को फैन है हमारे बहुत। अरे रानी को कमजोर न जाने, इनके चेला केऊ हजार। ओ केऊ तो हमने ऐसे देखे, जिनको बड्डो है का? परिवार। केऊ तो हमने ऐसे देखे, जिनको बड्डो है परिवार। केऊ तो हमने ऐसे देखे, जिनको बड्डो है परिवार। ए मंच से कह रहे मेहरानी की, पब्लिक जुड़ी है केऊ हजार। मंच से कह रहे मेहरानी की, पब्लिक जुड़ी है केऊ हजार। लेकिन आ जाओ। हाँ। हमें देखो, ऐसो वैसो नहीं समझ को, हम काऊ से नहीं डरत हैं, समझे? अच्छा। इसे सुनो, रानी कुशबा झांसी वारी, समझे? झांसी में रहत हम, ऐसी जगह रहत जिधर झांसी की रानी को किलो बनो। का कह रही? फिर से कह जो। रानी कुशबा झांसी वारी। सुबह की आंख तुम्हारी पिरा रही थी काल रात के। अच्छा, तुम्हारी बहू की। पिरा रही थी आंख। अरे बहू की आंख तुम्हारी। बिना जोन गाना गा रही वो गा। राजा बहू की आंख तुम्हारी, ये लगत बहुत प्यारी। लेकिन हम नहीं बना के गाउत हैं। काहे हमारी कौन पुरानी है? सुनो, रानी कुशबा झांसी वारी, पता नोट सब करबे। हम ना काऊ से डरबे, ए हम ना काऊ से डरबे, ए हम ना काऊ से डरबे। वास्तव में अरे रानी की है शान निराली। अरे रानी, वास्तव में जो गीत हम हकीकत गा रहे, ई गाना में रानी की कुबड़ाई नहीं, बड़वाई। अरे रानी की है शान निराली, अरे देखो घर पे जाके, जे तो नीचट राखे। का राखे? तारीफ कर। हाँ। नौकर नहीं राखी। हाँ, तुम जैसे मर्द तो लड़ा कि रानी की है शान निराली, देखो घर पे जाके रानी चार छह राखे। तुम्हारी ये राखे हों चार छह। भैंस है। हाँ। के रानी चार छह राखे। रानी चार छह राखे, हाय, रानी चार छह राखे। लेकिन सुनो राजा। हाँ। कह रहे चार छह, हम अपनी दम पे गा रहे, समझ में आ रही, हम दूसरन की पे नहीं। भैंसे राखे, भैंसे। हाँ। गा रहे हैं अपनी दम पे, कमजोर हम को ना आंकियो, ना आंकियो। दादागिरी जाए अपनी और कितऊ जाके छांटियो, हाँ, जाके छांटियो। ऐसे सुनो राजा। हाँ। धमकी धौंसे देबे बारे, धमकी धौंसे देबे बारे, पानी मोरो भरबे, हम ना काऊ से डरबे, ए हम ना काऊ से डरबे। हमारी सुनो। हाँ। के एक तो राखे गोरी, एक ते तो राखे गोरी, देखत लगत है पक्को ढूंढ रे, राम धई ढूंढ रे। ये करिया धरो बे, करिया। देखा तो। हम उनको जो अंदर देख लो, जैसी तुम्हारी शकल है, उससे सुंदर उनके पाँव हैं। कछु जने गोरे हैं। हाँ। कछु जने करिया है। मैं तुम्हारा मुंह का छोड़। एक जनो राखे गोरी, देखत लगत है वो तो ढूंढ रे, राम धई ढूंढ रे। एक की तो हमने देखी, भारी बड़ी है ऊकी का? सूंड रे, राम धई सूंड रे। सूंड नाक है ऊकी बड़ी। हाँ, तुमसे अच्छी है। हाँ। हाँ। अरे छूट पसीना जात जब ओजत, छूट पसीना जात जब ओजत, वो दारू मुर्गा खा के रानी चार छह। ए! लेकिन सुनो राजा हमारी, तोरे मुंह में धर देउं लोगरिया। और कछु नहीं। तोरे मुंह में धर देउं लोगरिया। फालतू की बातें कर रहे, गुस्सा आ गई हमें बहुत ज्यादा। तोरे मुंह में धर देउं लोगरिया सो आगी बुझे ना पानी से, ए पानी से, राजा आज बिदे हो रानी से। तोरे मुंह में धर देउं लोगरिया। बस जान दे ना, नहीं तो फेंक दे तुम्हें। तोरे मुंह में धर देउं लोगरिया, आगी बुझे ना पानी से, ओ आज बिदे हो रानी से, ए, आज बिदे हो रानी से। हम जा करें, मान जाओ रानी। आज बिदे हो रानी से। हम काहे मान जाएं? आज हमने भी तुम्हारे चक्कर में रानी। के राजा तुम्हारे ऊ में है नैया दम। काय में? तुम्हारे करेजे में, दिल में। अच्छा। ए राजा तुम्हारे ऊ में है नैया दम, राजा तुम्हारे ऊ में है नैया दम। ओ रानी भी है नैया राजा से कम, काय तज रहे परान मोय लाने, काय तज रहे परान मोय लाने, काय तज रहे परान मोय लाने। ए, तो ये पाकिस्तान में घुसे हैं हम। हाँ, देख। कि तोरे पाकिस्तान में घुस जे हैं हम। लेकर दीपियो मार के आओ, मार के। बीचा बीच घुस के हम दो फोरे बम। मार के निकरो राजा, उते से तुम्हारी लाश है, तुम तो आओ नहीं। काय तज रही पिरान मोरे लाने, काय तज रही पिरान मोरे लाने। लेकिन तुम का जानो गर्मी, ए तुम का जानो गर्मी, ओ तुम अपनी धोकत हो, ओ बिटियन खो देखत सो, ए बिटियन खो देखत सो, कुत्ता से भौंकत हो, ए बिटियन खो देखत सो। हम गाएं नहीं, फिर तुम बजाओ नहीं तो। भगा दो उन्हें, काय को बिठाए? उन्हें भगा दो, अपनी दोई जने गाउत रहे। ए बिटियन खो देखत सो, कुत्ता से भौंकत हो। ए बिटियन खो देखत सो, कुत्ता से भौंकत हो। जो हमें ताव आजे, जो हमें ताव आजे। का कर लेओ, का कर लेओ? सो रातन रातन जगत फिरो। ए! मोए चक्कर में बीदो, सो लोटा लेके। का? देखा तो। कि मोए चक्कर में बीदो, लोटा लेके भगत फिरो। मोए चक्कर में बीदो।